जब बियाबान जंगल में जा रहे थे लक्षागृह से लिकड़ के। पांडव। पांडव। तो उसकी माँ भी दुखी और द्रौपदी भी दुखी, बहुत दुखी थी। जी। तो ऋषि मार्कंडे के पास चले गए आश्रम पर। तो उड़े युधिष्ठिर से पूछण लगे मार्कंडे, भाई सुनाओ क्या हाल है, खुश हो ना, ठीक हो ना? तो उड़े प्रश्न कर दिया पंडित जी ने, सावित्री के किस्से में उदाहरण के रूप में दे रखी। पहली रागनी की टेक है, धर्मपुत्र कहे नहीं दुखी कोई, जिसी दुखी तरिया म्हारी। और इतनी सुन के मारकंडे ने धर्म कथा कर दी जारी। जी। मारकंडे ऋषि ने उदाहरण दे करके और युधिष्ठिर को सत्यवान का, सत्यवान सतयुग में होए, उनका उदाहरण दिया। अश्वपति महाराज तेजस्वी सूर्य के समान होया। यज्ञ करता और तप करता, युद्ध करता बलवान होया। गौ ब्राह्मण साधु का प्यारा और गुरु चरण में ध्यान होया। अतिथि सेवा, पंच महायज्ञ और शास्त्रों का ज्ञान होया। फिर जितने प्रजा जन राजा के सभी रहे आज्ञाकारी। इतनी सुन के मारकंडे ने धर्म कथा कर दी जारी। ये पहली कली बताई पंडित जी ने। जी। सत्यवान के किस्से की पहली कली। और फिर दूसरी कली में बताया, अस्त्र शस्त्र का ज्ञाता, करे लड़ाई, अस्त्र शस्त्र का ज्ञाता, करे लड़ाई जो रण में। और एक लाइन और आओ। अस्त्र शस्त्र का ज्ञाता था, लड़े कठिन लड़ाई जो रण में। करे कति लड़ाई जो रण में। कठिन। हाँ। करे लड़ाई जो रण में, और विधि से रक्षा करे प्रजा की, आई सो करता मन में। सब राज्यां में श्रेष्ठ भूप के, कमी नहीं माया धन में। जी। और नहीं हुई नहीं संतान भूप के, न्यू फिकर करे करता मन में। फिकर करे था मन में। अरे इनने तो कितना गलत कर रख्या, सारा ही अर्थ का सारा ही अनर्थ कर दिया। सहस्र मंत्रों का जाप किया, कराया। सहस्र मंत्र तो गिनती की होगी फिर। हाँ जी। यानी सैकड़ियां, 100 का जाप कराया ना। सहस्र मंत्र का जाप किया। सहस्र मंत्र है। सहस्र मंत्र का जाप किया, करके व्रत कठिन भारी। और इतनी सुनकर मारकंडे ने धर्म कथा कर दी जारी। दो होगी ना? जी। फिर तीसरी कली में व्यवहार काल में क्या करते थे पहले के लोग, ये सतयुग की बात है, त्रेता की। इंद्रजीत ब्रह्मचारी बन, इंद्रजीत ब्रह्मचारी बन, नियत आहार करया करता। इन्हें तो बेचारे ने भी ना बेरा नियत आहार का के मतलब हो, नियत आहार करया करता। और मंत्रों से हवन में आहुति सहस्र बार करया करता। दिन के छठे भाग में भोजन करके वो सच्चा प्यार करया करता। और 18 वर्ष तक यज्ञ हवन तप मन को मार करया करता। फिर प्रसन्न होकर दर्शन दे दिए, बोली सावित्री प्यारी। इतनी सुन के मारकंडे ने धर्म कथा कर दी। कर दी सर। अग्नि मां तै प्रगट होकर सावित्री फरमाई, यज्ञ हवन तप नेम से प्रसन्न हो, सन्मुख तेरे खड़ी पाई। लक्ष्मी चंद ने सावित्री की कथा बड़े हित से गाई। और एक सती, दो चार सती, हर बार सती होती आई। वो है सती, यानी सती कौन है भाई? इतनी तो घणी है सती, हर बार सती हुई। हाँ हुई, लेकिन वो सती सती वो है जो करे पति की रात दिना ताबेदारी। इतनी सुन के मार्कंडे ने धर्म कथा कर दी जाए। ये सावित्री के किस्से की पहली रागनी पंडित जी ने, और यूं बताया पंडित जी ने कि सतयुग और त्रेता में लोग क्या करते थे। असलियत तो ये थी, ये लोग जानते नहीं। और इब तो भाई सब ब्राह्मण हो रहे हैं या सब शूद्र हो रहे हैं। इब का तो कुछ कहा नहीं जाता। जी। लेकिन उन दो युगों में ब्राह्मण को तो कहते थे ब्रह्म ऋषि। और ब्राह्मण योगी होया करते। जो ऋषि होते थे, वो ब्राह्मण होते थे। और दूसरे होते थे राज ऋषि। वो राज ऋषि पूजनीय नहीं थे, आदरणीय थे। लेकिन लोग मानते नहीं। वो केवल राज ऋषि थे और वो ब्राह्मण जो थे ऋषि, वो ब्रह्म ऋषि थे। इसी पर विश्वामित्र और वशिष्ठ की बहुत लंबी लड़ाई चली कि मेरे को ब्रह्म ऋषि क्यों ना कहते भाई? हाँ जी। क्योंकि राज ऋषि तो था ही वो। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। तो ये दिखाया भी वहां पर ये है, भागवत पुराण में भी ये कथा आती है कि भाई दो ऋषि होते थे, राज ऋषि या ब्रह्म ऋषि। जी। तीसरा ऋषि ये जो सै ना, वैश्य के लिए बाबा बनना, योगी बनना मना था। क्योंकि ये तीन करें थे ना, उसमें से पांचवा हिस्सा उसको चला जाता था अपने आप। जब म्हारे ये प्रथा भी चाली थी, मैं बचपन में मैंने देखा भी कि पांच माप भर के ने और एक माप जो है ना, इनको हरी भंगी को, ये खाती, लोहार, चमार, कुम्हार, इनको दिया करते। पांचवा हिस्सा। जैसे 20 मण नाज होया तो 2 मण दे दिया, ऐसा। और बाद में यो भी देना बंद कर दिया फिर। हाँ, वो नेम टेम टूटते चले गए जी सारे। हैं? वो टूटते चले गए। फिर धर्म, ये धर्म छोड़ दिया अपना। ये बात थी भाई, देखो, प्राचीन की बात कुछ और थी, इस कलयुग की बात कुछ और है।